नेकियूं लिखंदा रहंदा आहिनि। ही त हदीस पाक जो ज़ाहिर आहे। हदीस पाक जे बातन खे ॾिसो। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम हिन जहान जी ॻाल्हि नथा कनि, उहा उन चीज़ जी ॻाल्हि नथा कनि जेका हिन ज़ाहिरी अखियुनि सां ॾिठी वेंदी आहे। कहिड़ी ॻाल्हि था कनि? ॻाल्हि था कनि आलम बरज़ख, ॻाल्हि था कनि क़ब्र जी। क़ब्र जो अहवाल असांजे मथां ज़ाहिर कोन्हे। क़ब्र जे हालात खे ज़ाहिरी अखियूं नथियूं ॾिसी सघनि। क़ब्र जे हालात खे बातिनी अखियूं ॾिसंदियूं। क़ब्र जा अहवाल गायब आहिनि, ज़ाहिर कोन्हनि के। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन फरमाई था इज़ा मातल इंसान, जॾहिं बि मरे थो अल इंसान, जिन्स इंसान जी, टोटल इंसान, नंढो आहे वॾो आहे माई आहे मर्द आहे, जेको बि इंसान मरे थो उनजो इनक़ता अन्हु अमलुहु, उनजे अमलन जो सिलसिलो मुनक़ता थी वेंदो आहे। निगाहे मुस्तफ़ा जो कमाल आहे। अलैहिस्सलातु वस्सलाम था फरमाए इज़ा मातल इंसान, जॾहिं बि इंसान मरे थो, इंसान जे मथां अलिफ लाम जिन्स जो दाख़िल आहे। कहिड़ो बि इंसान, नंढो आहे या वॾो आहे, मर्द आहे या औरत आहे, जिन्स इंसान जी आहे। जॾहिं बि इंसान मरे थो, अमलन जो सिलसिलो मुनक़ता थी थो वञे। ऐं अमलन जो सिलसिलो हिकिड़ो बातिनी आहे जेको ज़ाहिरी तरह अखियुनि सां नथो ॾिठो वञे। असांजे कुल्हनि ते ॿ मलाइक वेठा आहिनि जेके नाम या अमाल लिखनि पिया था। असां न की मलाइकनि खे ॾिठो, न कंहिंजे दफ़्तरनि खे ॾिठो, न कंहिंजे कलमनि खे ॾिठो, लेकिन निगाहे मुस्तफ़ा फरमाईंदा त मां इन मलाइकनि खे बि ॾिसां थो, दफ़्तरनि खे बि ॾिसी रहियो आहे। इनक़ता अन्हु अमलुहु, अमलन जो सिलसिलो मुनक़ता थी वियो। ऐं उन खां अलावा महबूब करीम फरमाई था जेको बि इंसान मरे थो, यानी जॾहिं बि मरे, जाथे बि मरे, जंहिं वक़्त बि मरे, मुस्तफ़ा करीम जी निगाह उन माण्हू जे मथां हूंदी आहे। उहे सभई मयत मुस्तफ़ा करीम जे निगाह जे आॾो हूंदा आहिनि। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जे आॾो उनजा नामे अमाल बि हूंदा आहिनि। महबूबन करीमन फरमाए त निगाहे मुस्तफ़ा पूरी तरह सर्वे कई आहे त जॾहिं बि इंसान मरी थो वञे, उनजे अमाल नामा बंद थी था वञनि, अमलन जो सिलसिलो ख़त्म थी वेंदो आहे। इल्ला मिन सलास, पर टे अहिड़ा शख़्स आहिनि जंहिंजा अञा नामा अमाल खुलिया पिया। तो मरी वियो, दुनिया मज़ा रहलत करे वियो, आलम बरज़ख ते वञी पहुतो, क़ब्र जे अंदर आराम ई आहे, पर नामा अमाल हुनजा यानी दफ़्तर जिन जे मथां अमल लिखिया वेंदा आहिनि, उहे नेकिन वारा दफ़्तर खुलिया पिया आहिनि। उन जे अंदर मलाइक नेकियूं लिखी रहिया आहिनि। माण्हू चवनि त दीवार के पीछे का इल्म नहीं, दीवार जे पोयां छा थी रहियो आहे मुस्तफ़ा खे इहा ख़बर न आहे। लेकिन हबीबन करीमन फरमाए त दीवार त नंढी थींदी आहे, पर जेको क़ब्र जे अंदर आहे मूंखे त उनजे अहवाल जी बि ख़बर आहे। हुनजा अमाल मलाइकनि वटि आहिनि, मलाइक काथे था रहनि, मुस्तफ़ा त फरमाए त इहा बि मूंखे ख़बर आहे। अचो हदीस पाक तव्हांखे ॿुधायां। मदीने जा साईं अलैहिस्सलातु वस्सलाम जिन इरशाद फरमाईंदा आहिनि, अल्लामा बेहक़ी रहमतुल्लाहि तआला अलैहि सुनन कुबरा जे अंदर इन खे बयान कयो आहे। इन खे नक़ल करण वारा आहिनि अल्लामा ज़रक़ानी रहमतुल्लाहि तआला अलैहि शरह मवाहिबुल लुदनिया जे अंदर, जेको सुन्नियुनि वहाबियुनि सभिनि वटि बराबरी जो मक़बूल आहे। उन जे अंदर इहो नक़ल कयल हदीस पाक आहे। मिठे मुस्तफ़ा करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जिन इरशाद फरमायो, इन्नल्लाह क़द रफ़अ लियद दुनिया फ़अना अंज़ुरु इलैहा व इला मा हुवा काइनुन फ़ीहा इला यौमिल क़ियामह कअन्नमा अंज़ुरु इला कफ़ी हाज़िही। यानी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन इरशाद फरमायो, इन्नल्लाह, बेशक अल्लाह तबारक व तआला, क़द रफ़अ लियद दुनिया, मुझे वास्ते, मुझे खातिर, मुझे लाए या मुझे आडो पूरी दुनिया खड़ी करे रखी आहे। इन्नल्लाह, बेशक अल्लाह ताला, मुस्तफ़ा दा फरमाए त मूंखे को भी शक ना है, पेश करण वारो अल्लाह, ॾिसण वारो मां आहियां। ओ रब भी सचो आहे, मां भी सचो आहियां। जेकॾहिं कंहिंखे शक हुजे त वञी धूड़ पाए, कूड़ो उहो आहे। अल्लाह सचो हुनजो मुस्तफ़ा सचो आहे। रब करीम जे महबूब करीम फरमाए त इन्नल्लाह
बिना कहीं शक शुबहे जे बेशक अल्लाह ताला पूरी जमीन खड़ी मुझे आडो, पूरी दुनिया खड़ी मुझे आडो रखिया। कद रफ़अ बेशक खयाई मुझे लाए दुनिया के, कद रफ़अ लियद दुनिया मुझे खातिर पूरी दुनिया खड़ी अल्लाह आडो रखिया। दुनिया चाहे ये पूरी कायनात इन जमीन का वठी आसमान तक, आसमान का मथे भी दुनिया जो नालो जो, पर दुनिया जा थींदा किस्म, एकड़ो आलम बरज़ख जो थींदो, बियो आलम ही दुनिया जो ज़ाहिरी वारो इहो थींदो, बियो हिन के आलम मुल्क चयो वेंदो आहे, मथे के आलम मलकूत चयो वेंदो आहे। मुस्तफ़ा दा फरमाए त आलम मल्क हुजे या मलकूत हुजे या बरज़ख हुजे, इहो सभु मुंहिंजी निगाह जे आॾो आहे। ये सब मुझे निगाह जे आडो आहे। कद रफ़अ लिय दुनिया, दुनिया पूरी अल्लाह मुझे आडो करे रखिया। फअना अंज़ुरु इलैहा, तो मां थो ॾिसां तरफ़ इन्हीअ जे, यानी ने पूरी दुनिया के मां हिक निगाह सां ॾिसी रहियो आहियां। सुभान अल्लाह। छा या रसूल अल्लाह अलैहिस्सलातु वस्सलाम, तव्हां हिन वक्त में ॾिसी रहिया आहियो या जेको ईंदड़ मौक़िफ़ वाक़ियात आहिनि उहे बि ॾिसी रहिया आहियो? पाण फरमाए त अना अंज़ुरु इलैहा, मां हिन वक्त भी ॾिसां तुंहिंजे तरफ़, फइला मा हुवा काइनुन फीहा इला यौमिल क़ियामह, जेकी कुछ दुनिया के अंदर क़यामत में थियण वारो आहे उहो बि त मां पंहिंजे अखियुनि सां अॼु बि ॾिसी रहियो आहियां। असां पैदा न थियासीं, न अबो ॼाओ, न अम्मा जी, न ॾाॾो, न नानो, न नानी, न पड़नानो, न तड़नानो, हल 7 पीढ़ियूं, 17 पीढ़ियूं, 18 पीढ़ियूं, 28 पीढ़ियूं, 38 पीढ़ियूं असांजूं गुज़री वियूं। मुस्तफ़ा करीम अॻु में थी विया आहिनि, लेकिन हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जिन इरशाद फरमाइनि था, व इला मा हुवा काइनुन फीहा इला यौमिल क़ियामह, ओ क़यामत ताईं जेको कुझु थियण वारा सो बि अॼु निगाह मुस्तफ़ा मुलाहिज़ो करे रही आहे। हिन वक्त में भी दुनिया सॼी खे ॾिसी रहियो आहियां, ऐं क़यामत ताईं जेको कुझु थियण वारो आहे इहो बि मां ॾिसी रहियो आहियां। कि भला तव्हां कीअं था ॾिसो? वेठा त मदीनतुल मुनव्वरह में आहियो, दुनिया त तमामु वॾी आहे, जबल आहिनि, अॻियां पार्टीशन आहिनि, दीवारूं आहिनि, जॻहूं ठहियल आहिनि, हेठि ज़मीन आहे, मथे आसमान, ही तबक़ आहिनि, कीअं तव्हांजी निगाह थी पवे? महबूबन करीमन फरमायो कअन्नमा अंज़ुरु इला कफ़ी हाज़िही, जहिड़ो कर मां हथ जी तरी ॾिसां दुनिया खे ईअं ॾिसी रहियो आहे, जीअं हथ जी तरी थो ॾिसां। कअन्नमा अंज़ुरु, जीअं थो ॾिसां हिन तरीअ जे तरफ़, ईअं मां पूरी दुनिया जे अंदर ॾिसी रहियो आहियां। मुस्तफ़ा करीम जी जो फरमान असां सुन्नियुनि जो ईमान आहे। अब हाय या न? हथ खणी मथे जवाब ॾे मूंखे। असां अहले सुन्नत वल जमाअत जो ईमान आहे त असांजे नबी पाक अलैहिस्सलातु वस्सलाम खे रब करीम गैब जो कुल इल्म अता फरमाए छॾियो आहे। हर इल्म गैब जो दुनिया के अंदर जो ॾिसनि था, हर चीज के ॾिसनि था, क़यामत ताईं थियण वारी के। अचो बुखारी शरीफ जी हदीस बात हिकिड़ी तव्हांखे ॿुधायां, उनजा रावी केरु आहिनि? सुभान अल्लाह। हुज़ूर पुरनूर अलैहिस्सलातु वस्सलाम जिनजा ॿियो नंबर पगदार खलीफा, महबूबन करीमन अलैहिस्सलातु वस्सलाम जिनजा सोहरा अहले सुन्नत वल जमाअत जा भरझला, सभिनी मुसलमाननि जा अॻवान, अहल बैत जी इज्जत करण वारा, अहल बैत जे मथां पंहिंजे बच्चन खे भी कुर्बान करण वारा, ऐं अहल बैत वरी उन पाक हस्ती जे हथ जे मथां पंहिंजी बैतूं करण वारा, हज़रत फारूक आज़म रज़ी अल्लाह ताला अन्हु, हज़रत उमर फारूक मुश्किल कुशा जा न्याणा आहिनि, ऐं मुस्तफ़ा करीम जा सोहरा निस्बतूं ॾिसो केॾियूं आहिनि, ऐं उन्हनि जी शहादत भी मस्जिद शरीफ जे अंदर थी रही आहे। फजर जी नमाज जे दौरान मस्जिद शरीफ जे अंदर शहादत थी रही। चओ सुभान अल्लाह।
मस्जिद भी नबवी मुसल्ले रसूल जे मथा फजर जी नमाज पढ़ाईंदे उन्हें दौरान उनकी शहादत थी रही है ऐं वरी महबूबन करीम सां गॾु उनखे जाइ भी थी मिले रोज़े अतहर जे अंदर महबूबन करीम अलैहिस्सलाम वसलाम हिकड़े हथ में अबू बकर सिद्दीक़ खे वरतो बे हथ में अमीर उमर साईं खे वरतो सहाबन समोरन खे ॾेखारण जे लाइ हथ मथे करे चंबा चंबन में मिलाए हीअं हथ मथे करे पाण इरशाद फरमात हा कज़ा नबअस यौमल क़ियामा जीअं हिते था गॾु ॾिसो त क़यामत में भी ईअं ई गॾु उथंदासीं जीअं था हिते गॾु ॾिसो तीअं क़यामत में भी गॾु उथंदासीं दुनिया वारा खणी छा भी चवनि अबू बकर मुस्तफ़ा सां गॾु उमर मुस्तफ़ा सां गॾु पहुचो अॼु जीअं रोज़े अतहर गुंबद खज़रा मुस्तफ़ा करीम जो रोज़ो आहे तियो साॻो रोज़ो अबू बकर जो भी आहे त उमर फारूक जो भी रोज़ो आहे इन्हीं रोज़े पाक जे मथा 70,000 मलाइक सुबुह जो 70,000 मलाइक शाम जो अची करे सलात व सलाम पढ़ंदा आहिनि पंहिंजा पर पिया घुमाईंदा आहिनि अची करे तवाफ़ कंदा आहिनि क़यामत ताईं सागन खे वरी वारो न मिलंदो आहे जीअं मुस्तफ़ा जे मथा था सलात पढ़नि तीअं अबू बकर उमर जे मथा भी सलातूं पढ़ी रहिया महबूबन करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जिन हदीस पाक है हजरत फारूक आज़म रज़ी अल्लाह ताला अन्हु था बयान कन हबीबन करीमन फरमायो तो उमर जी ज़ुबान ते अल्लाह हक जारी करे छडियो आहे उमर जी ज़ुबान ते अल्लाह हक के जारी करे छडियो आहे उमर जहिड़ो भी ॻाल्हाए उहो हक ई सच ई हूंदो आहे हाणे हजरत अमीर उमर साईं जो अकीदो ॾिसो अमीर उमर साईं जे नाले ते मुला पंहिंजा मस्जिदूं खणाइनि मदरसा खणाइनि चंदा वठंदा आहिनि अमीर उमर साईं जे नाले ते पंहिंजे रोडनि रस्तनि जा नाला रखंदा आहिनि अमीर उमर साईं जे नाले ते पंहिंजूं जमायतूं ऐं सिपाही वग़ैरह ठाहींदा आहिनि अचो उन्हनि खे असां दावत था ॾियूं अमीर उमर साईं जे नाले वठण वारो अचो तव्हांखे असांजी दावत आहे ॾिसो त अमीर उमर जो अक़ीदो कहिड़ो आहे उमर फारूक जे नाले ते मस्जिदूं खणायो था उमर फारूक जे नाले ते तव्हां मदरसा ठहरायो था उमर फारूक जे नाले ते चंदा माण्हुनि खां वठो था उमर फारूक जे नाले जे अंदर पाण छुपिया ऐं लिकिया वेठा आहियो उमर फारूक जे नाले ते पंहिंजो अस्करी फ़ौजूं तयार कयो था अचो अमीर उमर साईं जो अक़ीदो बि ॾिसो त उन जवान जो अक़ीदो कहिड़ो आहे हज़रत फारूक आज़म रज़ी अल्लाह बुखारी शरीफ जी हदीस पाक जवां त सिहाए सत्ता जी हदीस खपे ॿिए जी खपे ई कान अचो सिहाए सत्ता जे अव्वल नंबर बुखारी शरीफ जी हदीस पाक आहे अक़ीदो फारूक आज़म जो आहे किताबुल फितन आखिरी जिल्द जे अंदर किताबुल फितन जे अंदर आहे त हज़रत फारूक आज़म रज़ी अल्लाह ताला अन्हु जन इरशाद फरमाइन था क़ाम फीना रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हुज़ूर अलैहि सलाम जन हिकड़े भेरे असां में अची बीठा हिकड़े ॾींहुं महबूब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम असां जे विच में बीही ऐं पाण ख़ुतबो ॾियण शुरू कयूं वरी ॿी हदीस पाक में ईंदो आहे त सुबुह जो पाण ख़ुतबो ॾिनऊं बेपहरी थी वई बेपहरी पढ़ण खां बाद वरी जो ख़ुतबो ॾिनऊं त टिपहरी थी वई टिपहरी जो ख़ुतबो ॾिनऊं त सिज लथो थी वियो सिज लथे जो ख़ुतबो ॾिनऊं त सोमहणी बणिजी वई आहे कुर्बान कुर्बान अखियुनि मुबारक तां जे मुस्तफ़ा जो दीदार पे कयो कुर्बान उन कननि मुबारकनि तां जिन मुस्तफ़ा जा कलाम ॿुधा पे असां जो 100 ज़िंदगियूं असहाबनि सगोरनि जे हिक हिक लफ़्ज़ जे मथां कुर्बान हुजनि हिक हिक ॾींहं जे मथां कुर्बान हुजनि जिन मुस्तफ़ा करीम जो अखियुनि सां दीदार भी कयो पे एॾे दीदार करण जे बावजूद भी एॾे वॾे दीदार करण जे काएं बजे नमाज पढ़ंदो बथी आहिनि अल काएं बजे बांग ॾींदा आहियो अयां त मूं पंहिंजी आयत बकान पढ़ी आहे जेका मूंखे पढ़णी अले काॾां जो काॾे मां हलियो वियो आहियां सुभान अल्लाह सुभान मोहब्बत सां पढ़ो सल्ले अला हबीबिना वरी वरी पढ़ो सल्ले अला शफीइना ये सजो
ॾींहुं दीदार कंदा हा सबू खाजी वे हंध बे पहिरियों थी वञनि बे पहिरियों थियनि त टे पहिरियों थी वञनि अॼा टे पहिरियों पढ़नि त वरी दीदार में मशगूल सिज लही वञे सोमाणी थी वञे रात जे टाइम ते महबूब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जिन पंहिंजे दौलत खाना ते हलिया वञनि हवेली पाक ते कुझु देर आराम करण जे लाइ वञनि हूअं त सॼी राति बीही रब जी इबादत कंदा हुआ एतिरे क़द्र बीहनि जो उम्मत जे गम जे ख़ातिर रुअण भी जारी हूंदो हुओ बीही इबादत भी कंदा हा ॾींहं जो तलवार भी हथ में हूंदी ही काफ़िरनि सां जिहाद भी कंदा हा त राति जो इबादतूं भी फरमाईंदा हुआ पेर मुबारक सुजी वञनि पिया नाज़ुक चमड़ी शहीद थी वञे पई रत मुबारक वही हले पियो अल्लाह तबारक व तआला पे इरशाद फरमाए त या अय्युहल मुज़म्मिल क़ुमिल लैल इल्ला क़लीला ओ मुज़म्मिल जी चादर ढकण वारा मुंहिंजा हबीब ही सॼी रात बीही था इबादत कयो एतिरी देर त तव्हां इबादत न कयो तव्हांखे तकलीफ़ थी थिए मां रब पे मिसाल तव्हांजी तकलीफ़ नथो बर्दाश्त कयां हज़रत हबीबन करीमन अलैहिस्सलातु वस्सलाम जिन रब जी दरबार में अर्ज़ गुज़ार थिया ओ मुंहिंजा रब हेॾी वॾी उम्मत मांखे अता फरमाई थई मुंहिंजी उम्मत जूं उम्रूं भी थोड़ियूं मुंहिंजी उम्मत जा गुनाह भी घणा आख़िरी वक़्त में फितननि फसादन वारे वक़्त में कुर्बे क़यामत में पैदा थिया पोइ एॾा वॾा गुनाह तूं कीअं बख़्शींदे ओ मुंहिंजा रब मुंहिंजी उम्मत खे माफ़ फरमा मुंहिंजी उम्मत खे माफ़ फरमा रब्बे कायनात इरशाद फरमायो ताहा मा अंज़लना अलैकल क़ुरआन लितश्क़ा ओ मुंहिंजा चोॾहीं जा चंड मूं क़ुरान इन्ही जे करे नाज़िल न कयो आहे जो तूं तकलीफ़ में पवंदो हुजी ओ मुंहिंजा मौला मां कीअं तकलीफ़ न वठां जो तुंहिंजे क़ुरान में जन्नत जूं भी ॻाल्हियूं आहिनि त जहन्नम जूं भी ॻाल्हियूं आहिनि तो ई त मुंहिंजे आॾो सभई अहवाल आॾो रखिया आहिनि जहन्नम जूं भड़कियल बाहियूं मां ॾिसां पई थो क़ब्र जा जेके ख़तरनाक सुवाल जवाब मां ॾिसी रहियो आहियां तॾहिं पंहिंजी उम्मत जो मूंखे गम आहे ओ मुंहिंजा रब तूं त चवीं थो आराम कर पर मां कीअं आराम कयां ऐं कीअं छॾियां सूमरा तिन पहवारन पचार चढ़चनीअ जी में लगी रिय लोहार में खून मोहब्बत जो हिते हीणे मंझ हज़ार तो पखा ऐं पहवार हाणे ॾिठे मूं ॾींहं थिया मुंहिंजा रब तूं त चवीं थो त सब्र कर कुझु आराम कर मां कीअं आराम कयां मूंखां बिस्तरा हाणे विसरी विया निंड हाणे उखड़ी वई आहे या अल्लाह जैसी ताईं मुंहिंजी उम्मत खे माफ़ न कंदे तुंहिंजो पैगंबर ईअं ई तुंहिंजी दरबार में बीठो हूंदो कॾहिं त सर सजदे में रखी करे ज़ारो ज़ार रोईंदा रहंदा हुआ हिकिड़ो ॾींहुं गुज़री वञे ॿियो ॾींहुं गुज़री वञे टियों ॾींहुं गुज़री वञे टे ॾींहं सॼा कारनि जे अंदरि गुज़री वञनि पिया साहबी सगोरा बेताब थी करे इएं मजज़ूबन वांगुर झरनि में झंगनि में इएं गलियुनि में घटनि में घुमंदा वञनि पिया हबीबन करीमन जी पुछा कंदा वञनि पिया वञी कने जानवरनि खां बि पुछा कंदा असांजो को नबी तव्हां ॾिठो या कोन ॾिठो हज़रत फारूक हज़रत अबू बकर सिद्दीक़ जी निगाह पइजी वई आहे कननि ते आवाज़ अची वियो आहे त अल्लाहुम्मा अग़फिर ले उम्मती ओ मुझा मौला मुझी उम्मत के माफ़ फरमा मुझी उम्मत के बख्श फरमा अबू बकर सिद्दीक जे कनन ते कहर जो कुकू जडा पोतियूं आहिनि सोड़ो सिद्दीक अकबर विखू वधाईंदो गार जे तरफ डोड़ंदो वञे पियो मुस्तफा करीम जे मथां निगाह पइजी वई आहे हबीब करीम सर सजदे में रखियो रब जी इबादत भी करे रहिया आहिनि त रब खां उम्मत जे लाइ बख्श जो दुआऊं भी घुरी रहिया आहिनि महबूबन करीमन जित दुआ जो दिल दुआ लगी पई आहे अबू बकर सिद्दीक दरवाज़े ते बीही करे अर्ज कंदो त क़िबला वक्त गुज़री वियो दीदार खां महरूम थी विया आहियो हिम्मत कर मुंहिंजा या रसूल अल्लाह ये ककर मंझ कपार छोड़ नेणो न लहे जेड़ा मुंहिंजा सुपरी तेड़ा मेघ मल्हार हाणे खण अखियूं खिल यार त सूर वञनि संधा कयो
किबला तव्हांजे फिराक दर्द तव्हांजे गम असांखे सूर एतिरात ॾिना आहिनि जो घड़ी बि तव्हां खां परे नथा बर्दाश्त करे सघो। किबला पंहिंजो मुंहुं मुबारक मथे खड़ो इहो बददुआ वारे चेहरे जो त दीदार कयो। मूंखे ख़बर आहे तव्हांखे उम्मत जो गम आहे। किबला मां तव्हां सां वाइदो थो कयां ही अबू बकर सिद्दीक़ जो तोसाण वाइदो आहे। अव्वल ॾींहं खां वठी आख़िर ॾींहं ताईं जेको बि चङो कमु कयमि जेके बि रब जे नाले ते ख़ैर ख़ैरातूं कयम इबादतूं कयम रोज़ा रखियम जिहाद कयम जेको भी कुछ मूं कम कया मुझा सोना मां रब जी दरबार में तो दुआ घुरा तोखे शाहिद बनाए तो मां अल्लाह के अर्ज कया मुझे सॼी जिंदगी जा अमाल मां तुझी उम्मत जे हवाले करे छॾिया मुस्तफा करीम सिर मुबारक मथे कोन खयो। वरी हजरत उस्मान गनी था अचन उहे भी पंहिंजूं लेखियूं उम्मत जे हवाले था कनि। मौला अली मुश्किल कुशा था अचन उहे भी पंहिंजा हवा उम्मत जे हवाले था सवाब कनि। असाबनि सगोरनि जूं कतारूं लॻी वियूं आहिनि। हबीब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जिन सजदे में सिर रखियो कयो रब खे यादि करे रहिया आहिनि। असाबनि सगोरनि ॾिठो त हबीब करीम मथे पंहिंजो सिर मुबारक खणल जीअं जो ख़ातून जन्नत जे दरवाज़े ते वञी करे असाबनि सगोरनि जूं उछकारूं चालू थी वियूं। इमाम हसन हुसैन से निकिरी था अचनि अबा छा ॻाल्हि आहे अहवाल ॿुधायो थो वञे पियो। हा अॼु 3 ॾींहं थी विया आहिनि त बाबे जे दीदार खां बि असां महरूम लॻा पिया आहियूं। साण ख़ातून जन्नत जो बि अहिड़ो हाल थी वियो आहे जो साइण पासा वाराए चवंदी आहे त सबत अलैया मसाइबुल लौ अन्नहा सबत अलल अय्याम सरन लयालिया। बाबे साईं जे फिराक में मुझे मथा मुसीबत जा एॾा त पहाड़ किरिया आहिनि। जेकॾहिं इहे पहाड़ ॾींहं जे मथां पवनि हा त ॾींहं अंधारो बणिजी वञे हा ॾींहं न रहे हा ऊंदा ई ऊंदा बणिजी वञे हा। ख़ातून जन्नत खे अर्ज़ कयो वियो तव्हांजो बाबो साईं ग़ार में सर सजदे में कयो उते रब जे दरबार में उम्मत जे बख़्श जूं दुआऊं घुरी रहियो आहे। ओ साईं महिरबानी फरमायो हली करे महबूबन करीमन खे का आदत ॾियो त तव्हांखे ॾिसी करे सिर मुबारक मथे खणल। साण ख़ातून जन्नत पर्दो पाए करे महबूबन करीमन जे ग़ार मुबारक ते अची करे बीठी आहे। गिची में गारो विझी करे अर्ज़ कंदी आहे त बाबा मथे त निगाह कर त केरु आई आहे। बाबा तुझी लाडली न्याणी ख़ातून जन्नत आई आहे जंहिंखे जन्नत जे औरतुनि जे सरदार तो मुक़रर कयो आहे। हसन हुसैन जी अम्मा आई आहे मुश्किल कुशा जी घरवारी आई आहे। बाबा तुझी न्याणी आई आहे जॾहिं मां ईंदी आहियां त तूं उथी बीही इस्तक़बाल कंदो आहे। जॾहिं मां वेठी थींदी आहियां त भाकुर पाए मुंहिंजी पेशानी खे चुमी ॾींदो आहे। ओ बाबा अॼु मां ख़ातून जन्नत तुंहिंजे दरवाज़े ते गिची में गारो विझी बीठी तोखे पाॾायां ई पुकारिया अञा ताईं तूं पंहिंजो सिर मुबारक नथो मथे खणी। ओ बाबा सही मां भी थी वाइदो कयां त ख़ातून जन्नत जे ज़िंदगी जा अमाल ऐं उनजे बच्चनि जे ज़िंदगी जा अमाल जेतिरो बि रब असांखे सवाब ॾिनो सभु तुंहिंजी उम्मत खे सवाब ॾींदासीं। हाणे महिरबानी कर कंध मथे खण अची जे कार मूं सारी दे सुपरी त पहिरें धरिया पिंपड़ियो मां त हंध विछाया वार तो साजल सब जमार मां त गोली थी बेगुजारियां मां सॼी ज़िंदगी तुंहिंजी ख़िदमत में गुज़ारी आहे। या रसूल अल्लाह पंहिंजो सिर मुबारक ते मथे खड़ो रब करीम जे मथां आवाज़ न त या रसूल अल्लाह हाणे तुंहिंजा आशिक तुंहिंजे दीदार जे मुंतज़िर आहिनि ग़ार जे दरवाज़े ते साइल बणिजी करे आया आहिनि। मुंहिंजो बि त तोखे हुकुम आहे त फला तनहर जॾहिं तुंहिंजे दरवाज़े ते को साइल अचे त उनखे खाली न मोटाए जा उनखे झिणक न ॾिजा ओ ना उमेद थी करे तुंहिंजे दरवाज़े ते न वञे। या रसूल अल्लाह मां तोसां वाइदो थो कयां तुंहिंजी उम्मत जो को बि इंसान मरण खां 1 साल पहिरियां तौबह ताइब थियो त मां उन जा गुनाह बख़्श करे छॾींदुसि। हबीबल करीमन अर्ज़ कयो त मौला जॾहिं ज़िंदगी पूरी थींदी आहे तॾहिं मौत जी ख़बर न पवंदी आहे त अॼु थो मरां या सुभाणे थो मरां हींअर थो मरां या थोरी देरि खां बाद थो मरां तो साल जो शर्त लॻायो आहे। रब करीम फरमायो जेकॾहिं ॾींहं जो तौबह
ताइब थी पियो रात जो मौत थी सो तभी बख्शींदो मास जे रात जो तौबा ताइब थियो ॾींहं जो मौत थियो तभी बख्शींदो मां हबीबन करीमन अर्ज कयो त या अल्लाह मुंहिंजी उम्मत जे मथां तमाम मुश्किल आहे इहो जॾहिं अजल अची वेंदो आहे त ला यस्तअखिरून साअतन वला यस्तक़दिमून न घड़ी अॻिते थींदो आहे न घड़ी पोइते थींदो आहे अल्लाह तबारक व तआला इरशाद फरमात हबीबन तुंहिंजे ओजागन जे करे तुंहिंजे सजदनि जे करे तुंहिंजे ॻोढ़नि जे करे मां बि पंहिंजी इज़त जो कसम खणी करे तोसां थो ॻाल्हि कयां भली खणी तुंहिंजी उम्मत जो साह जान मंझां निकिरी अचे पेरनि मंझां निकिरी करे हथनि मंझां निकिरी करे हाणे साह लुकी ते पहुचे पोइ उते जेकॾहिं तौबा ताइब थिए ओ दिलबर मां तुंहिंजी उम्मत जे पिरकार ने न ॾिसंदुसि मां त तो यार